ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। देश ह आज 74वां स्वतंत्रता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्र ला संबोधित करत राष्ट्रीय डिजिटल स्वास्थ्य मिशन के शुरुआत करे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ म घलो आज स्वतंत्रता दिवस बड़ उत्साह के संग मनाए जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के पुलिस परेड मैदान म झंडा फहराइन। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होए के चेतावनी। एती रायगढ़ जिला म गाज गिरे ले तीन झन मनखे के मौत होगे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्र आज 74वां स्वतंत्रता दिवस मनावत हे। मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लाल किला के प्राचीर ले राष्ट्र ला संबोधित करत किहिन कि भारत ला आत्मनिर्भर बनना चाही अउ घरेलू अउ वैश्विक बाजार म उत्पादन बर अपन प्राकृतिक संसाधन के उपयोग करना चाही। श्री मोदी ह किहिन कि कोरोना संक्रमण महामारी के बीच देशवासी मन ह आत्मनिर्भर भारत बनाए के संकल्प लीन हे अउ ओमन विश्वास जताइन कि भारत ए सपना ला साकार करही। प्रधानमंत्री ह किहिन कि भारत आतंकवाद अउ विस्तारवाद ले मजबूती ले मुकाबला करत हे। ओमन ह फेर वोकल फॉर लोकल के आह्वान करिन अउ किहिन कि भारत ला पूरा दुनिया के जरूरत ले निपटे के प्रयास करना चाही। प्रधानमंत्री ह किहिन कि आत्मनिर्भर भारत बनाए म शिक्षा के बड़े भूमिका हे, जेला देखत नवा राष्ट्रीय शिक्षा नीति लाए गे हवय। ए मौका म प्रधानमंत्री ह आज ले राष्ट्रीय डिजिटल स्वास्थ्य मिशन के शुरुआत करे के घोषणा करिन। एमा जम्मो मनखे मन ला स्वास्थ्य पहचान पत्र मिलही, संगे संग जांच अउ दवई के जानकारी घलो एमा रही। श्री मोदी ह बताइन कि भारत म कोरोना के तीन वैक्सीन परीक्षण के आने-आने प्रक्रिया म हवय। वैज्ञानिक मन के मंजूरी मिले के बाद बड़े मात्रा म एखर उत्पादन शुरू हो जही। छत्तीसगढ़ म घलो आज स्वतंत्रता दिवस बड़ उत्साह के संग मनाए जावत हे। फेर कोरोना संकट के सेती ए बखत राज्य अउ जिला स्तर म कराए गे कार्यक्रम पाछू बछर ले थोरकुन अलग रिहिस। स्वतंत्रता दिवस के कार्यक्रम राजधानी रईपुर के पुलिस परेड मैदान म कराए गिस, जिहां मुख्यमंत्री भूपेश बघेल ह झंडा फहराइन। कार्यक्रम म ओमन किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह कोरोना संकट के दौरान प्रवासी श्रमिक अउ किसान मन के संगे संग सब्बो वर्ग के लोगन ला सुविधा देवाए के, रोजगार देवाए के अउ लोगन के जरूरत ला पूरा करे बर कतकोन कदम उठाए हे। ए मौका म ओमन ह बहुत अकन घोषणा घलो करिन। श्री बघेल ह किहिन कि राज्य सरकार ह बिजली के उपभोग ले रोजगार अउ खुशहाली म बढ़ोतरी के रास्ता अपनाए हे। एखर बर मुख्यमंत्री विद्युत अधोसंरचना विकास योजना शुरू करे जावत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह पढ़ई तुंहर दुआर के पहल ला अउ आगू बढ़ावत गांव मन म लइका मन बर पढ़ई तुंहर पारा योजना शुरू करत हे। इंटरनेट के अभाव वाले अंचल बर ब्लूटूथ आधारित व्यवस्था बुलटू के बोल के उपयोग करे जाही। ओमन यहू घलो किहिन कि स्वास्थ्य सेवा ला बढ़ाए बर शहरी क्षेत्र म मुख्यमंत्री स्लम स्वास्थ्य योजना शुरू करे जाही, जेमा पहिली चरण म सब्बो 14 नगर निगम म 70 मोबाइल मेडिकल यूनिट के माध्यम ले डॉक्टर मन ह हरेक जरूरतमंद के दुआरी म पहुंचही। ओमन किहिन कि प्रदेश म डॉक्टर राधाबाई डायग्नोस्टिक सेंटर योजना घलो शुरू करे जाही, जउन ह कमती दर म पैथोलॉजी अउ दूसर जांच के सुविधा देवाही। एखर अलावा घर पहुंच सेवा बर नगरीय क्षेत्र म मुख्यमंत्री मितान योजना शुरू करे जाही, जेमा कॉल सेंटर म फोन करके आवेदन, दस्तावेज मन ल भेजे जा सकत हे। एमा ऑनलाइन अउ एसएमएस अलर्ट के माध्यम ले कमती खर्चा म घर बइठे कतकोन सेवा मिलही। मुख्यमंत्री ह बतइन कि राजीव गांधी किसान न्याय योजना म दूसरा किस्त पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के जयंती म 20 अगस्त के दे जाही। श्री बघेल ह किहिन कि युवा मन ल खेती किसानी के बारे म सिखाए बर महात्मा गांधी उद्यानिकी अउ वानिकी विश्वविद्यालय के संगे संग चार ठन नवा उद्यानिकी कॉलेज अउ एक ठन खाद्य तकनीकी अउ प्रसंस्करण कॉलेज खोले जाही। एखर अलावा दुग्ध उत्पादन अउ मछली पालन के नवा जानकारी दे बर तीन ठन विशेष पॉलिटेक्निक कॉलेज घलो खोले जाही। मुख्यमंत्री ह बतइन कि माता कौशल्या, भगवान राम अउ उंखर ले जुड़े आने-आने मौका के सुरता ला चिरस्थायी बनाए बर सरकार ह कोरिया ले सुकमा तक राम वनगमन पर्यटन परिपथ विकास के योजना बनाए हे। एखर बर एक ठन कोष के गठन घलो करे जाही। उहें, मरवाही म महंत बिसाहू दास जी के नाव ले उद्यानिकी महाविद्यालय घलो खोले जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह प्रशासन म माईलोगिन मन के जिम्मेदारी बढ़ाए बर राज्य म होवइया नवा नियुक्ति अउ पदोन्नति बर बनइया समिति मन म महिला प्रतिनिधि मन के मौजूदगी अनिवार्य करे के घलो घोषणा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगे बढ़बो बांचे समाचार कोति। राज्यपाल अनुसुईया उइके ह स्वतंत्रता दिवस के मौका म आज बिहनिया राजभवन म राष्ट्रीय ध्वज फहराइन अउ सलामी लीन अउ परेड के निरीक्षण घलो करिन। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कोरबा म ध्वजारोहण करिन। एखर अलावा राज्य सरकार के मंत्री अउ संसदीय सचिव मन ह आने-आने जिला मुख्यालय म तिरंगा फहरा के मुख्यमंत्री के संदेश के वाचन करिन। रईपुर संघरा आने-आने जिला मुख्यालय म राखे गे स्वतंत्रता दिवस समारोह के दौरान आज कोरोना योद्धा मन के घलो सम्मान करे गीस। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर म 74वां स्वतंत्रता दिवस समारोह के मौका म 28 कोरोना वॉरियर्स मन के सम्मान करत प्रदेश म कोविड-19 पूरा सिराय तक संघर्ष ला जारी रखे के संकल्प प्रकट करे गीस। आकाशवाणी केंद्र रईपुर म उपनिदेशक अभियांत्रिकी अउ कार्यालय प्रमुख जीपी शर्मा ह आकाशवाणी परिसर म ध्वजारोहण करिन। ए मौका म आकाशवाणी केंद्र रईपुर के सबो अधिकारी अउ कर्मचारी मन मौजूद रिहीन। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह काली संझा 7:30 बजे आकाशवाणी रायपुर ले प्रसारित विशेष कार्यक्रम हमर ग्राम सभा म पेसा कानून के बारे म विस्तार ले जानकारी दीहीं। ए कार्यक्रम ला मीडियम वेव 981 किलोहर्ट्ज म सुने जा सकत हे। ए कार्यक्रम ला प्रदेश के आकाशवाणी के सबो केंद्र मन ह एके संघरा रिले करहीं। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ी भाखा ला आठवां अनुसूची म शामिल करे बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिखिन हे। श्री बघेल ह प्रधानमंत्री ले आग्रह करिन हे कि राज्य के बहुसंख्यक जनता के भाखा छत्तीसगढ़ी हवय। राज्य म राजकीय प्रयोजन बर उपयोग होवइया भाखा के रूप म हिंदी के अलावा छत्तीसगढ़ी ला स्वीकार करे गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के नवा भूमि पूजन अउ शिलान्यास समारोह अवइया 28 अगस्त के नवा रायपुर म आयोजित होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए समारोह म शामिल होय बर कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी अउ सांसद राहुल गांधी ल न्योता भेजिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह स्वच्छता के क्षेत्र म सुघ्घर प्रदर्शन बर छत्तीसगढ़ ल अवइया 20 अगस्त के पुरस्कार दिही। छत्तीसगढ़ ल न सिरिफ राज्य के रूप म बल्कि एखर 14 ठन शहर मन ल घलो पुरस्कार मिलही। एमा अंबिकापुर, धमतरी, जशपुर नगर, पाटन, भिलाई, बिरगांव, भिलाई चरौदा, चिरमिरी, कवर्धा, चांपा, पिपरिया, अकलतरा, नरहरपुर अउ सारागांव शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह ए सफलता बर प्रदेशवासी मन ल बधाई दीन हे। प्रदेश के गंवई इलाका म खुल्ला म घुमइया पशु मन ल गौठान म राखे जाही। ए संबंध म राज्य सरकार डहार ले दिशा निर्देश जारी कर दे गे हवय। जारी निर्देश म बताय गे हवय कि अइसन मवेशी मन ल रतिहा म घलो गौठान म राखे जाही अउ इंखर देखभाल के जिम्मेदारी गौठान समिति के होही। गौठान म मवेशी मन ले मिले गोबर उपर गौठान समिति के अधिकार होही अउ खुला म घुमइया मवेशी मन ल गौठान पहुंचाय के जिम्मेदारी पंचायत सचिव के होही। राज्य सरकार ह स्पष्ट करे हे कि सर्दी जुकाम ले पीड़ित लोगन डहार ले कोरोना संक्रमण के पहचान बर 24 घंटा के भीतर सैंपल जांच जरूरी रूप ले कराए के संबंध म कोनो आदेश जारी नइ करे गे हे। स्वास्थ्य विभाग ह केहे हे कि जांच नइ करइया मन उपर महामारी नियंत्रण अधिनियम म मामला दर्ज करे के बारे म कोनो प्रकार के आदेश जारी नइ करे गे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होय के चेतावनी दे हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार उत्तर तटीय ओडिशा अउ ओखर ले लगे उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी म एक ठन निम्न दाब के क्षेत्र बने हे। संगे संग ऊपरी हवा म एक ठन चक्रवाती घेरा घलो बने हे। एखर असर ले प्रदेश के अधिकांश जगह म हल्का ले मध्यम बरसा होवत हे। एती रायगढ़ जिला के सारंगढ़ क्षेत्र म आज गाज गिरे ले तीन झन मनखे के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश ह आज 74वां स्वतंत्रता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्र ला संबोधित करत राष्ट्रीय डिजिटल स्वास्थ्य मिशन के शुरुआत करे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ म घलो आज स्वतंत्रता दिवस बड़ उत्साह के संग मनाए जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के पुलिस परेड मैदान म झंडा फहराइन। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होय के चेतावनी। एती रायगढ़ जिला म गाज गिरे ले तीन झन मनखे के मौत होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।